हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जर्मनी के पिंडदानी गया जी में कैलन पिंडदान, कहलन भीड़ में भी इहाँ है शांति। पटना हाईकोर्ट पहिल बेर देलक हिंदी में फैसला। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि सभे के राय विचार के बादे जाति गणना के आंकड़ा पर होए फैसला। राजस्थान में विधानसभा चुनाव अब 23 नवंबर के जगह 25 नवंबर के करावल जाए। नियोजित शिक्षक बनतन अब विशिष्ट शिक्षक। 3 बेर उनकरा परीक्षा देवे के मौका देल जाए, फेल कैला पर नौकरी से बाहरे कर देवल जाए। बक्सर आरा टीसन के बीच रघुनाथपुर स्टेशन पर नॉर्थ ईस्ट होयल बेपटरी, एक डिब्बा दूसरा डिब्बा पर चढ़ गेल। 4 आदमी के मौत, तब 100 से बेसी आदमी के घायल होवे के है सूचना। इजराइल हमास के बीच 6ठा दिन भी जंग है जारी। इजराइल गाजा पर गिरौलक है फास्फोरस बम, ऐसा कहल जा रहा है। गाजा पट्टी में बिजली हो गया है गुल। दुबई से 21 तारीख के पाकिस्तान पहुंचतन पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री नवाज शरीफ। अफगानिस्तान में फिन से आयल 6.8 तीव्रता वाला भूकंप। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की 50 देश के रक्षा मंत्री से मांगलन है मदद। जगह जगह लोग याद कैलन लोकनायक जयप्रकाश नारायण के। गया जी में 10 बच्छर में बसल 60 से बेसी मोहल्ला होल्डिंग नंबर न कैल गेल अबले ई मोहल्ला के घर के जनरेट। जगजीवन कॉलेज गया के प्रांगण में मनावल गेल सदय जी के जयंती। पितरपख मेला में सूरधारा के निदेशक दिव्यांग विपिन कुमार पिंड दानी सभे के बीच बांटलन 101 पीपर के पौधा। बेलागंज में बालू माफिया पुलिस बल पर कैलन हमला। विश्व कप में भारत अफगानिस्तान के 8 विकेट से हरा दिलक। कप्तान रोहित शर्मा ठोकलन 131 रन। विश्व कप में उनखरी सबला बेसी 7वां शतक है। बेल्जियम के फुटबॉलर एडेन हजार्ड लेलन संन्यास। विश्व कप के फर्जी टिकट बेचे वाला 4 गो दलाल के पुलिस कैलक गिरफ्तार। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।